जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। इसके माध्यम से गर्भ म पहुंच गे, हे नी? मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस तब रूप रंग बढ़े लग गे। चंद्र बदनी गजगामिनी मधुर भाषिनी अति प्यारी। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। चंद्र बदनी गजगामिनी मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मंदोदरी महतारी गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे, रूप रंग में निखार आ जाथे। हाँ, अब माता मन रतिन तब जानतिन, वो डढ़ियारा मन जानही वो गर्भवती हे कहिके। माता मन के बात ल दाईच मन जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के सुईन मन ह भले नी पढ़े रहिन हे, लेकिन अतका अनुभव वो बहू ल देख के बता, देखबे रे अक्किल मानही वही का। पक्का बा, ते आजकल सोनोग्राफी करवा, पूरा डेट दे रही ते फेल हो जाथे, फेर वो पहिली डोकरी मन बताए ते फेल नहीं होय। हाँ, पहिली तो यहाँ तक के बता, ये टूराच होही रे, काहे नहीं टूराच हो जाए भाई। कतका अनुभव पहिली के माता मन ला, हाँ? वो पढ़े लिखे नहीं हे, कहीं नहीं जाने। हाँ, वो कब के वो गर्भवती तेला नहीं जाने, वो एक घाव देखतिस वो बता देतिस वो। अतका अनुभव। हाँ, देखबे लड़काच आही कहे ना त लड़काच आय, बेटी आही का कहे नहीं, बेटीच आ जाय। हाँ, पहिली अइसे अइसे टोटका करे। हाँ, खेत में धान लुए ल जा रहे, आई फलानी घर के बहू हावे का आया कथे, हाँ, के महीना हो? 7, देखबे टूराच होही, कइसे जान डारे ते ह? त वो परसा के बांदा ल फोरे, परसा म बांदा रथे, परसा पेड़ में, अउ बांदा रहे तेला फोर दे, अउ पंर्री कीरा निकल जातिस त लड़की आतिस, करिया कीरा निकलतिस ते छोकरा आतिस। अतका पन दवई, अतका बड़ बड़ रथे। हाँ, अब ये डहर के मन काला हमर जंगल डहर उसने करथे। टूरा होही धुन टूरा, तोला चेक वेक करवाए के जरूरत नहीं हे, ते परसा रुख कर जा, परसराम करा, हे नी? परसराम नानमुन महात्मा हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना कर दे पहिली। हाँ, हे परसराम महाराज, हे नी? लड़की आही धुन लड़का, त वो बांदा रहा तेला फोर दे, अउ ओमे करिया वाला निकलिस नी, त लड़का ही, पंर्री वाला निकलही, तब लड़की हे, समझ जा। ओमे कोई विचार उचार करे के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अतका अनुभव, देखबे रे, हाँ, ये अक्किल मानही वही कहे ना, आई जाए भाई। आजकल सोनोग्राफी करवाथन, हर महीना टेस्ट करवाथन, ते फेल हो जाथे, लेकिन वो मन पढ़े लिखे नहीं रहिन, ते मन के कतका अनुभव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन का जाने, माता मन रतिस त जानतिस, रूप रंग बढ़े लग गे ना, त बेटी सज्ञान होथे, हे नी, रूप रंग में निखार आथे, कई साधु मन जवानी अवस्था आथे, अइसे समझत। गर्भवती रहय, अउ गर्भवती रहय त रूप रंग, हाँ, चमकत हे मंदोदरी के। अब उही समय में फूल टोरे ल गे रहय वाटिका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय त गुनगुनात हे, एके झन हे कुमारी, शीतल मंद सुगंध हवा चलत हे। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, फूल टोरत रहय मंदोदरी गा। ओतकी जुवार घटना घट गे, का घटना? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावणा चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। पुष्पक यान में रावण आत हे, अब मंदोदरी ल देख डारिस अति सुंदरी। रावण कहे लगे, "अरे, ये कन्या अति सुंदरी हे, अगर लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय।" कइसे? ये तो जनम के चोट्टा हे। एक ठन केस थोरे जी, कई ठन केस पेंडिंग हे ओकर। अब कते ओला गिरफ्तार करही, वो कानून जाने, भगवान जाने। वो लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। ओकर अनाचार से दुनिया उदास हे। भगवान ल नी माने त दूसरा ल काला मानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ल पकड़ लिस गा। हाँ, ला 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 कहिके। कुमारी कथे, "छोड़, छोड़।" त कोनो ल चोराबे तब गा छोड़े छोड़ थोरे कही वो। अउ कहीं कहिस होही, एकर नी बने उसने। हव, माता मन के सबले पहिली गारी, तोर मुर्दा रेंगे कथे अइसे। अउ एला फोरथे, अउ इही मन सके, हमर पिराथे नहीं सकन। हइ नी, दिन भर में छोकरा मन के एक घांव फूट गे तब बड़े। अउ इकर हा 17 घांव झगरा होही, 17 घांव फूट जथे भई। हमर गांव मन के, इहाँ जानत रही, हम का जानत। हमर गांव में कहत हों, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रट रट ले फोरथे, हइ नी? अउ लेगे लग गे, आवाज लगाथे गा मंदोदरी, हाँ, प्राण बचा लो, ये दुष्ट मोर हरण करके लेगत हे, बचाओ, कहि चिल्लात, त कते डहर ले लेगत रहय? पंपापुर डहर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पंपापुर के राजा कोन हे? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, मंदोदरी को ले जाते रावण को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। बाली देख डारिस, अउ उछांग मार के चघ गे ददा, कहाँ? वो पुष्पक यान। अउ टाप ले एक डहर के वो छोकरी के डेना ल वो धर डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर बाली धरे हे, एक डहर रावण पकड़े हे। रावण कहे लगे, "ए बानर, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली डरने वाला नहीं हे, वो तो वरदान पा हे, अतुल बल। हाँ, जेकर सामने में खड़े होगे, त ओकर आधा बल हा ओकर में आ जाथे, त आधा ल निमुरकेटही हा। बाली घलोक डरने वाला, रावण का कहत हे, "अरे बानर, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं।" अइसे कहिस। बाली कथे, "का कहे रावण?" कथे, "लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं।" त पूछी धरत ले कइसे मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी तेला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं, का समझ? अइसे कहिस नी, रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" अइसे कहा, "ये बानर बड़ा ढीठ हे।" कहे लग गे, "ये कन्या मेरी है।" घूप कहिके तीरे गा। हइ नी? रावण कहा, "अला ला ला," कहिके वो तीरे, छोकरी रहते कथे, "आई, आई, ये कइसे करथे?" इमन झगरा होथे दोकहा मन, मईलोगन बर। हइ नी? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोह में फंस के रावण अउ बाली दोनों झन एक एक डहर डेना ल धरिन गा। अब एक घांव संघरा तीर दीन जी। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ संघरा तीरही त बांचही गा, ठाड़ चिरा गे जी छोकरी। ठाड़ चिरा गे, गर्भ रहा तहू गर्भ बंट गे दू फांकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अब आधा चानी लेगबे। मर्डर करही ते रही, बाली पंपापुर भाग गे, रावण लंका चल दिस, कइसे? मरही तेला कते देखही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब भूल से अइसने सदगति मरत तेकर प्रणाम करे के, अउ फांसी अउ होय तेला मत दे। तमाशा हे, हम भोगे हन तब कहत हन। लइका म पढ़त रहेन, लइका हइ नी ठाकुर, पांचवी छठवीं। अब एक झन फांसी हो गे गा, हमर गांव नंदू डोकरा हो, झूलत रहय। ये डहर जीभ ह चबाए रहय, झूलत रहय। लइका ठाकुर देखे के जुवान बने लागिस। हाँ, घर में रात कन सुते के जुवान पता लगिस, जइसे सुतन वो झूले अइसे। मैं 5 दिन ले नी सुते हंव, जरहा ते मारबे, हमन ला तमाशा करबे। कइसे? उ दिन ले फांसी वांसी होथे त मैं नी जांव देखे बर। ते मरइया मर गे, जियइया के तमाशा हे वो। अच्छा सुते ल धरबे, ततकी जुवान झूलही त सुतबे वो। कइसे? त सदगति मरत तेकर प्रणाम करथे ददा, हे नी? जहर खा के मरत हे, हे? कइसे? फांसी हो के मरत हे, त ओकर थोरे गति बनथे। वो तो चीर फार होही, कई प्रकार के दुष्कर्म होही, तब गति कहाँ बनिस? हे नी? सदगति भगवान दे हे, तइसने मरबे, तेकर सम्मान होथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चीर दिन दू फांकी अउ चीर दिन अउ छोड़ दिन गा, हत तोर बेंदरा गतर के। ते नी आते ते कनिया ल मैं लेगे रहितेंव। ओ बाली कहत, हत तोर दस मुड़िया। ते नी आते ते कनिया ल मैं ले, अउ दोनों झन मर्डर कर दिन दो कहा मा। दू चानी ल छोड़ दिन अउ चल दिन गा। साधु मन खोजिन, अरे बेटी अतका जुवान ले कइसे नी आहे? बन के कारबार हे, जाव पता लगा। जाके देखथे दू फांकी चिरा हे। महात्मा कथे, अरे दुर्घटना होगे। महात्मा आंखी मूंद के देखिस गा। साधु मन आंखी मूंद के देखथे त सब समझ जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते करे सुंदरा कहिके नी दिखे। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। एती रोज जात हन, लेकिन सुंदरा कते हरे ठिकाना नहीं। हमन तो आगू चल दे रही। एक झन वो डंगरी धर के जात रहिस ते लइका बताइस, "ई सुंदरा हे जी का, ते कांता प्रसाद हस का?" कथे, "हाव।" वो मैं पूछत हंव त वो पहिली मोला प्रश्न करत हे। वो कांच ल उतारे हे गाड़ी के, "ई सुंदरा हे का, ते कांता प्रसाद का?" हम पाछू डहर जाए, हिच कर लगे। अइसे कि फेर आए, ये मन एती ल देखत हे, हमन एती ल आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, हे नी? साधु देखिस त रावण अउ बाली दोनों विवाद होहे, अब विवाद हो दोनों झन चीर दिन ओला, हे नी? कब कइसे करंव? अगर जोड़त हों त रावण अउ बाली फेर ही, फेर विवाद होही, तेकर ले एला दू ठन बना देथों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा म पावर हे, कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। देवता मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी निकलतिस गा। कइसे? संत महात्मा म पावर हे जी, तब तो आशीर्वाद देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक बात अउ हे, जे कर्मकांडी हे, तेकर पांव परबे तब आशीर्वाद दिही, ते फलित होही। कइसे? ये पांव परई घलो घाटा हे हमन मन बर। हमन किली बिली हो पुण्य कमाथन, दूसरा पांव पर के सब ला लेग जाथे। कइसे? अब तो महाराज दई पांव पर, हाँ, हमन ला कतका घाटा होथे तेला हमन जानन। अउ कर्मकांडी रहिथे हा आशीर्वाद दे सकथे, कहीं नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? हैं? तनिषा? अउ आबे भांची, हैं? हाँ, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बबर लइका मन आ जाथे, तेला का गा, नहीं बड़े बड़े के हिम्मत नहीं होय अइसने कराए के। हाँ, पहिली कई जगह हमन सुने हन, एक जगह गे रहन कीर्तन में, अउ शीतला माता म पूजा करना हे कहि तहन गेन गा, त उधार ले जात हन त एक झन लइका धर रहा माता, वो लइका ल देख के डरवाए, उधरे बाबा लेग जही कहि। हमन लइका चोरन हमन जी। अब वो जाग जान सुने, आग जान फेर उसने किहिस, उदे बाबा लइका लेग जही। मैं उंकरे घर खुसर गे। कस ओ महतारी, हमन कथा बोले ला आएन तो लइका ल चोराए ला आएन। कइसे? अभी ले ला डरवाबे त साधु संत कर जही। कइसे? नहीं बाबा, ठगात रहेंव। कथे काला ठगात हस, वो तो सच्चा समझत हे। कोरा कागज के बरोबर हे, जइसे लिखबे तइसे समझही। हे नी? अउ आन दिन बाढ़ जही, अउ ते जीवन भर उसने कबे कोनो ल बाबा ल देख के लइका चोरे कहिके, त साधु ला तो चोट्टा समझही हो। कइसे? त जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा मन ह लइका ला बने संस्कार दो। हाँ, जइसे लइका देखथे तइसने ओकर चरित्र में उतरथे। एक झन उसने माता रहय, वो माता, वो समूह में जुड़े रहय, समूह। तुंहर गांव हे नी? मुड़ी ला डोलाव पथरा हो। सब गांव तो ग्राम संगठन जुड़े, अउ जुड़े हे तब जुड़ जन बहिनी, 2 लाख निकलथे, अउ जुड़ जा तो ददा छुटही ओला। वो जब ले समूह जुड़े हे नी, हमर ददा मन ला सजा हो गे गा। हाँ, हव, लेन वो चाय बना, वो मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। कइसे? ते चाय बना पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जही हो। बनिहार नी मिले गा हमर डहर। चल न बहिनी, आजेच भरे रे, त मैं नी जांव बहिनी, मैं वहाँ राजनांदगांव जात हंव पइसा निकाले बर। वो अनार के आर नी जाने, तइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। त गा, वो अनार के आर नी जाने ते ह। ले त बहिनी, बेडराल भर दे कबे, वा मैं नी जानंव बहिनी, चपरासी ल भरवात हों ते ह कहे। अउ ओकर मेकअप ल देखबे त केसियर लजा जाय। उसने समूह में जुड़े रहय गा एक झन माता, ओकर नान चल लइका, वो लइका ल घलोक लेग गे गा मीटिंग। अउ जइसे हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन ओ टूरा किहिस गा, खड़े हो गे। मम्मी कथे, "काय?" इकी, नानचन लइका नइ होथे वो, पेंट वेंट ला हेरे जानही तब बिचारा। मम्मी कथे, "काय?" इकी। अब लइका ले चल बेटा कहिके ले गिस गा। अब इकी करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर किहिस गा। मम्मी कथे, "काय?" इकी। एक घांव नइ करते तो कहा, "चल," कहि फेर ले गिस केचका। फेर इकी करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस हे, ओ टूरा फेर उठ गे गा। मम्मी कथे, "काय?" इकी। घुसिया गे ओकर दई ह, कहाँ कहाँ एला लान डारे हंव कहि। समूह वाली मन घुसिया गे, ये का लाने हो इहाँ अपन लइका ला, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नइ बनत हे, अउ उसने किहिस त कनौट नइ लागिस हो। घर में आइस तहन ओ लइका ल कहे लग गे, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे," किहिस हो। ओ लइका ल सिखोथे ओकर दई। "गाना गाहूं कहि कबे तहन मैं जान डारहूं।" ओ लइका सीख गे ददा। बिहान दिन फेर मीटिंग गिस। हाँ, हफ्ता पइसा जमा करत हे, ओ टूरा खड़े हो गे। मम्मी कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ ले चल बेटा कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, "ई का नइ गातिस हे, हमन सुनतेन।" ओ का गाना ते थोरे जानत हस, ओ तो कोट वोट वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? इकी जाहूं कहि कहत रहय, हे नी? ओला गाना गाबे कहि सिखो दिस। अब तीजा आ गे, तीजा मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथो? सब तो तीजा जाथे। अब तीजा जाथे, छोटे लइका ल घलोक लेगिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ लइका ल लेगिन हे तीजा। हाँ। नाना ल देखिस गा, नाना जी कथे, "आ भइया, आ, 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 आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका होगे खुश। हे नी? खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात होइस तहन लइका कथे, "नाना, कइसे? मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। अब ले भई सुत जा नाती नातरा, सुत गे। हाँ, आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे टूरा। डोकरा ल उठात हे, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे जी। हाँ, नाक बाजत हे डोकरा के, डोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। सब गारी देथे माता मन, घटारा रा भरार, घटारा रा भरार कोचकथे, कई झन अइसे नइ सुतस, घटार घटार करत हस, कमा धमा रे बे दई, एकर घटारा रा फरारा रा मरत रहिथे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? हाँ, डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जा रथे ओकर नाक, घटारा रा भरार कही। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही जवनहा मन के। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजही। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जाही। छेकानी जाथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे ददा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा सुते हे जी, अउ सुते हे तेला उठाय लग गे। ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ हे दोकहा सुता डारे हंव। काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत। वो चपक के सुता दिस, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चपक के सुता दिस, इकी लागी ते सुतही जी, नी सकी टूरा ह गा। फेर उठ गे, फेर हलई, ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ दोकहा सुता डारे हंव। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे। अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ का हे लइका, ओला जोर से इकी लागत रहय बिचारा ल। फेर चपक के सुता दिस गा, काला सुते नी सकी, फेर उठ गे, फेर हलई टूरा ह, ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ एला सुता डारे हंव रे। रटपटाक उठ गे डोकरा, आँखी मुंदा हे। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईच कर गाबे रे, अब बीच गाबे रे, ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे कथे, ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस हो। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ, साधु मन, हाँ, दो कन्या बना दीन ओला, दू झन डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन कथे, वहाँ धरे डबल रोल होगे कहाथे। है नी? अभी तक थोरे जी डबल रोल हो तो पहिली चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस हे, ओकर बबल जान। सरकार कर पारित करवाना पड़थे, वो दस्तखत करही तब फिल्म ह चलही, जेला पाबे तेला थोरे प्रसारण कर देबे। बइठ, बइठ कर। चॉकलेट ला चाप डारे अउ आत हस। दू तीन घांव तो हमला बिजराय लइसे। सुंदर दो कन्या, एक के नाम, हाँ, मंदोदरी रही महाराज, अउ एक के नाम, तब तो महात्मा मन कहे लगे, देखो, है नी, रावण अउ बाली भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला दीन, तो एक के नाम मंदोदरी, अउ एक के नाम तारा होगा। प्रेम से बोल तारा मैया की जय। डबल रोल, एके अनुहारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा, तब तो महात्मा मन कथे, कन्या मन ला अब रखना उचित नहीं है जी, हमन मन करा। हमन संत महात्मा, जिहां नहीं तिहां घुमैया। अब ये कन्या मन के प्राण संकट में है, तो एक काम करो, कोई राजा ल सौंप देथन। तो उस समय में राज कोन करत रहा है वो जंगल में? अरे मैं दानव जी, मैं दानव जी, सुंदर राज करे भैया। सुंदर राज करे भैया। जंगल वन में, जय हो। जंगल वन में निवास करे भैया। निवास करे भैया। जंगल वन में, जंगल वन में निवास करे भैया। निवास करे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। प्रभु का, एला बजाओ ना वो, अभी आ होते मान कहा, है नी? सबला ताली बजाना, हाजिरी देवाय लगे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मय दानव राज करत हे। मय दानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तीन पुत्र हे विश्वकर्मा के, एक मय दानव अउ दू झन अउ नल अउ नील, जे भगवान राम बर पुलिया बनाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन बेटी, ओकर नाम बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी हो गे हे उत्तानपाद के ओकर छोटे भाई प्रियव्रत बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भक्त ध्रुव कथा सुने हो, भागवत कथा में अयोध्यापति उत्तानपाद राजा मनु के ओकर बेटा हे, अउ मनु के दो पुत्र, एक के नाम उत्तानपाद अउ एक के नाम, हाँ, प्रियव्रत। तो प्रियव्रत बर शादी होय विश्वकर्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तो सबले बड़े बेटा मय दानव राज करत हे, है नी? देवशिल्पी विश्वकर्मा के बेटा हे मय दानव, वहू पावर रहिस उसने, हाँ, बनाए के। वो मय दानव दे दीन कन्या मन ला, संत मन ला देखिस, "आव, आव महाराज।" संत दरस जिमि पातक टरई, पाप के नाश हो जाथे कहे नहीं, संत महात्मा के दर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या ला आज ले तोला देथन मय दानव, आज ले एकर धर्म पिता बन जा। हमन जन्मदाता पिता हन, अउ आज ले तोला सौंपत हन, आज ले तेकर धर्म पिता बन जा। मय दानव खुश हो गे, हे भगवान, लक्ष्मी बरोबर मोला बेटी मिलत हे, तारा अउ मंदोदरी ला, है नी, मय दानव दे दीन। उही दिन रामायण में लिखाय, मय तन्या मंदोदरी नाम। मय तन्या मंदोदरी नाम। मय तन्या मंदोदरी नाम। मय तन्या मंदोदरी नाम। मय, हाँ, राजा मय के ओकर बेटी के नाम हो पड़ गे, मय तन्या मंदोदरी नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असल में मय दानव के बेटी नहीं होय, वो तो ऋषि महात्मा के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मय दानव के राज में तारा अउ मंदोदरी दोनों, हाँ, समय बितात हे, तो शिव जी के पूजा करे ल गे रहा एक दिन। अब ये मन रात भर नहीं सुते हे ना, ये मर्डर करइया मन सुतही। रावण अउ बाली, अरे अति सुंदरी रिहिस कन्या, आ कन्या मोला मिल जाती, है नी, जीवन सुधर जाती, अइसे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू चार दिन बीते के बाद फेर पहुंचिन ओमा रावण अउ बाली, ओ कन्या का होइस कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उही समय में तारा अउ मंदोदरी दोनों झन मय दानव के राज ले, हाँ, शिव मंदिर पूजा करे बर चले जात रहा। तग भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। शिव जी के दरबार पहुंचे लगे, पूजा पाठ के सामान धरे हे अउ मर्यादा से मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, अइसे मुंह ल ढांके करो। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ल अइसे ढांकना। तुमन ला कहा, हमन ला नहीं कहा, देवा में बा कहे। माता मन ला कथे देवी, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, आजकल कहाँ पाबे, नावा नेवानी नाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवानी। आठे दिन होई तहन अतका, है नी? कइसे? 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे हे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नहीं कहा दाई हो। हाँ, भैया जी कोर से द्रव्यदान, अउ का नाम? जागृत, अउ ओकर नाम हे धनेन। हाँ, जागृत अउ धनेन के ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के आन। काबर खड़े रहे ते हे? का नाम? तन्नू के ओर से द्रव्यदान अर्पण स्वर्गीय भगवान दास साहू अउ स्वर्गीय, हाँ, जुगली बाई साहू के स्मृति में, हाँ, मनसुख बेद साहू के परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान आत्म शांति प्रदान करे। अउ भैया के ओर से अउ द्रव्यदान 100 रुपया, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तारा मंदोदरी दोनों शिव जी के आराधना करे ल जात हे। माता मन के, हाँ, अभी शिव भक्ति बढ़ गे। शिव भक्ति पांच झन नहीं जात, इहाँ तो 50 झन खुसरे रथे मंदिर में। अई मोर तो चार सम्मार हो गे, हाँ, एक सम्मार अउ बाँचे, पशुपति वाला। वो पांचे सम्मार के ठेका हे, तहन कोन जनी वो पार अउ नहीं करही, धुन नहीं करे ते। कइसे? अब ये आइडिया ल कोन देथे, तू उपास रहे के कथों भाई, मैं ओला धन्यवाद देथों। हाँ, अब बड़ उपास जी, कते दिन तो भांचा उपास निकलथे। है नी, तहन बेटी उपास, अई लुगरा नहीं भेजवा देते रे, उपास रथे हो। त उधार ले नी ले डारबे, नी बेटी, तोर हाथ से लेबे तब पहिरहूँ उपास। है नी, बेटा उपास, भांचा उपास, भांची उपास, बेटी उपास, कइसे? रंग रंग के, कोन जनी कोन दिमाग देथे, बने हे अउ। कम से कम भगवान पर तो आस्था राखे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, ये जीवन ल भगवान ऊपर सौंप दे हन। तब जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे। सब ला ताली बजाना है, भगवान ऊपर समर्पण हो जाओ, ओकर ऊपर जीवन ला सौंप दे तहन कोई कलेश नहीं रहा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है। अइसे ई चीज करनी। कइसे फूली नथली लेके जाही वो, कम से कम भगवान बर तो हाथ ला टांगो। कइसे? जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। अइसे टांगना है। दुर्गा माता ल देखे हस नहीं, वो हाथ ठन ल अइसे छतरा दे रथे। जातिस ते सोझ बइठे रतिस, ओला अइसे छतराए से का मतलब हे? त कर्म करो, चाहे देवता हो, चाहे दानव हो, मानव हो, चाहे कोई भी जीव हो, कर्म प्रधान। विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। हमन करम नइ करबो, त फल कइसे प्राप्त होही? वो देवी देवता मन घलो करम करत हे दाई हो। अइसे 9 दिन ले से हाथ ल कर रथे नी, अइसे ले रे पूजा करबे, जतका पाबे ततका पाबे। देवी देवता मन घलो कम से कम हाथ ल टांगे, त हमन याचना करबो तब तो मिलही। कइसे? दुर्गा माता अइसे एक दिन नवरात्रि में गे रहन गा एक जगह हमन, अउ हमन पूजा करे ल गेन, ओतकी जुवार, हाँ, एक झन लइका धर के आइस, एक झन माता, अउ अइसे महिषासुर ल मारे वाला, से भोसे वाला दुर्गा से मारत हे, वो महिषासुर अइसे करे हे, वो मेछा वाला रहा हे वो महिषासुर, अउ लइका आगे गा, लइका ल धर के आइस वो, त ओकर दई हे दुर्गा माता ल देखत हे, त वो लइका हो राक्षस ल देखे, पाँव पर न बेटा कथे, अउ पाँव परी धुरिया ले डरे बले, अउ कहे लग गे, "ए मम्मी, ए मम्मी।" कइसे? "ई सुते हे ते हमर बाबू असन दिखथे वो।" हमन बगल में रहन, हमन रहा रहा भी नहीं बताओं, कीर्तन में बताहूं के हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? उसने ओकर ददा झलोक पी पुआ कहूं सुतत रिहिस होही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कर्म करे लागही दाई ददा हो, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ भजन कीर्तन होथे, उहाँ ताली बजाना पड़थे। राम नाम सुंदर करतारी। एमे कारण हे कई ठन, वैज्ञानिक कारण जरूर, अउ ये शरीर के स्वास्थ्य के लिए झलोक जरूरी। हाँ, रामदेव बाबा कहत रहिथे ना, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, ये बीमारी, अरे सबो ल दबा देने, कहीं नहीं होय। वो तो पहिली जानत हन हम। कइसे? ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, है नी? श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। ओला झन देखो, ओला देखबे त उसने ही फोटो हे। से कही। उसने देखत रहिबे, वो तो सबके फोटो ला, ते कहाँ चोराबे, पूरा क्लियर आथे ओमे। कइसे? वो तो अभी तीर में, वो गए। वो चिरई असन दिखही तिहाँ ले, वो चांटी ल देख डारथे ओतका। भाई, वो ड्रोन के में पावर हे उसने, ओमे उसने मशीन डले। अब ते नइ दिखही, अइसे करबे ना, वो अउ बिनसुल के दिखही, मैं बता देत। कैमरा के एक ठन खासियत हे, है नी? ते जतकी मेकअप करबे नी, ओतकी बिगड़थे फोटो। मानथस? कइसे? अउ सबले कते फोटो बिगड़े हे, तुंहर अतका खिंचवा हे तेमे, बता सकथो? सबले कते, सब आदमी सुंदर हे गा, है नी, करिया हो चाहे गोरिया हो, लेकिन सबके फोटो कते में खराब आहे गा? आधार कार्ड में। अब आधार कार्ड बिना दुनिया नहीं चले, कहीं नहीं चल सके। अउ फोटो हो सबके खराब आधारे कार्ड होथे। अउ जतका फोटो खिंचवाबे ते ओतका उपयोगी नहीं हे। सबले उपयोगी का हे? आधार कार्ड। अउ सबके फोटो खराब हे, चाहे करिया हो, चाहे गोरिया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे, का नाम लिखा हे में? हाँ, सीमा गारमेंट्स, राजनांदगांव से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। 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 चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले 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 मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मंदोदरी अउ तारा दोनों पूजा करे ल पहुंचत हे। ओतकी जुवार रावण अउ बाली आत रहय, नजर पड़ गे रावण अउ बाली कर, ये कन्या तो जीवित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक के जगह म दो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चोट्टा चोट्टा भाई बरोबर रावण अउ बाली मिल गे। ये कन्या कहाँ जाही तेला पता लगा। तब मयदानव के राज में गिन गा पूजा करके। मयदानव के राज में पहुंच गे बाली अउ रावण। कहे लग गे, अगर लड़की दिही त दिही, अउ नी दिही नी खेदा करबोन कहा। ये रावण घलो बड़ा दुष्ट हे अउ बाली घलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मयदानव ललकारे लग गे, मयदानव स्वागत करिस, आओ आओ महाराज। मयदानव जानत हे बड़ा दुष्ट प्रवृत्ति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वागत करिन ना, तब कहे लग गे, कइसे आए हो महाराज? इमन लड़की मांगे ला, इनी हाँ, लड़की मांगे ला हे, कहे लग गे मयदानव, कइसे तोर घर दू झन पुत्री हे, अउ कन्या ल देबे धुन नी देस कहे, अउ तलवार ल उठाए गा। तब मयदानव रावण ल नी देखे, वो हथियार ल देखे, नहीं कि हम छक ले दिही अउ छोकरी लेग दे, मोर नगर ल उजार कर दिही। तब नहीं कहूं तभो मरहूं, अइनी, हम मोला मार दिही, लड़की ल त लेगी जही, एमा निर्दोष प्रजा मारे जही, कइसे करंव? कहे लग गे महाराज, बड़े बेटी तोला दे दूं मंदोदरी, अउ तारा ला बाली ल दूं कि अभी फलदान कर, अउ कतका पैसा चाहिए कहा, ये बेंदरा हे, ये बेंदरा पैसा धरे हे का, बाली हे, कते कर खीसा हे ओकर, अब दे कती त काला देती, त वो डरवा डार रहे ना ओमा, अतक पन भय बना दे हे। कहे लगे नी लागे महाराज, ओकरे नरिहर, ओकरे गुर, ओकरे बेटी, ऊंचे फलदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन बरात के, आई नी, एतवार के बरात ले का जहूं महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका चल दिस रावण, अब पंपापुर आगे बाली। अब बाली बानर में श्रेष्ठ बानर कोन रिहिस हे? बिरज नाम के बानर। ये बिरज कोन हे? अंजनी के ओकर पिता अउ हनुमान जी के ओकर नाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिरज नाम के बानर ल बलाए लगे महाराज, शादी के संबंध जुड़ गे हे, है नी? मयदानव पुत्री तारा सन में मोर विवाह होही। हाँ, तो सब ला आप ला सौंपना हे। तब तो देखे लग गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग जग मिग बगा बग। कांपड़ के बीड़ी बांची जी, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे सुंदरम जाओ की। तुहाँ गांव में नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। कइसे? कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा? गाना बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। उ देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला मने दइसने। ये दे, एला देखाए बर धर रथ हूँ आज का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, आर्गन। ए नंदा गे तेकरे सेती ए दे। ए मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहा। अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत। फूट जाही ओका बबा नी बांचे। अतका सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथी अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। है नी? कइसे? हाँ, वो निशान रथे, अरे, हमू बाप के बेटा हन, कोई कमी नहीं हे। तो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त पिरही नी। चल तो बजनिया ले चमठा दे दे, बकला ओ दर्जी होकर। का जोर से मारबे त नी पिरही जी, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अउ मर गेंव ददा कही ते चुप करही निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा देथे। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहाँ मार तो डारे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ओ गोला हा गा, त ए गोला सियनहा हे। ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। त ए गोला का कहाथे? हाँ, ए गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी चढ़े लग गे। त गा, हाँ, अब बाजा वाला ल प्याना दे दिस। श्यामाचरण साहू के ओर से 100 रुपये बाजा वाला ल बयाना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़े लग गे बाली। तब बाली कोन हे? अगले जनम के इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ह पद हे, एके झन इंद्र ह राज नी करे। कइसे? 100 इंद्र पद से निष्कासित हो जाथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 100 ब्रह्मा राज करके पद ले उतर जाथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में इंद्र कर्म ल बिगाड़ डारिस ना, गौतम के नारी अहिल्या, अहिल्या ऊपर नियत खराब कर दिस। भगवान कथे, अरे देवता होके पशु जैसे व्यवहार करे, जा मेरा श्राप है, बानर योनि धारण कर। उही ह बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़त हे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर। अइसे, अइसे करे दूल्हा, अइसे, अइसने करत हे का, नरियर धर के अइसे, है नहीं? तब दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोरा देव नारायण, मोरा देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी से चढ़ाए लग गे, माता मन अछरा दे, धरम अछरा। अई जियत हन ते अछरा नहीं देबो या, ये दे, मान लो ये दूल्हा, ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये मन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। अब मैं पूजा करे हंव कोई, भाई शादी बर बिहाव होथे त कथा वथा नहीं होथे का? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। अब फोकट का देवता फोकट ही तमाशा। कई झन पंडित देवता ल कहाथे, एला मत बलाहू या, बड़ चढ़वाथे कही। या तोर ददा के लागत हे देवता फोकट ही, सगा आथे तेला कइसे बरा खवाथस, खीर पूड़ी खवाथस, अउ अंते तंते होगे तो डहर जाथस। है नी, सगा हे यार, व्यवस्था करत हन कही। अउ ओतका बड़ देवता तोर दुख ल हरे ला हे, तो ओकर गाड़ी मोटर के नहीं देबे? कइसे? कई झन ल दान दे बर जी अँखरथे, ओकरे घर लक्ष्मी नहीं रहय, मैं बता देत हँव। अउ दान ह सबले पहिली गा। कइसे? कथा हो तेमे दान दे, लीलावती, कलावती, भगवान के आराधना के लिए। एती देखना, वो कथा चलत हे, अंते ल देखथस। लीलावती, कलावती, भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, टिनिन, टिनिन, है नी? अब दूसरा अध्याय शुरू होगे। एक यादव कुल के लोग थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा अशुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। राजा के प्रसाद नी खाइस तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही राजा। राजा कथा करवाइस, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन, अब आरती होही। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। हाँ, अब चढ़ौतरी कर। कइसे? अब चढ़ाथे, कथा होथे त भगवान में नी चढ़ाथन वो। अब जइसे चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा मोर पति चरण कमल अर्पण करत हस रे, जा मोर आशीर्वाद हे तोर घर में हमेशा मोर निवास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दान के महत्व हे। एकरे सेती कथा भागवत मंदिर देवाला हे नी, काकरो छट्ठी बरही बर बिहाव मरनी हरनी अशक्त हे त दे दे, दान कर दे। ये दान के उपयोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यनारायण भगवान लक्ष्मी के पति हे, अउ कथा भागवत में चढ़ाबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा जा, मोर आशीर्वाद हे तोर घर में हमेशा मोर निवास रही। हाँ, अउ वो गलत जगह में झन पूरो ददा, 20 रुपया खंगे हे कबिते में। देन यार, अतकीच खंगे हे, उहाँ पुरोबे नहीं। लक्ष्मी श्राप देथे, दोखहा, ओकरे सेती तोर कर निवास होय। गलत जगह मोला उपयोग करत हस, जा मेरा श्राप हे, हमेशा दरिद्र रह। एकरे सेती आदमी दरिद्री ल भोगथे, हे नी? हमन अब्बड़ कमाथन यार, नी पूरे कथे, अउ पूरोबे ओ डहर। तमाशा गोठियात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलत काम में उपयोग करबे त लक्ष्मी हरास मानथे, ओकर घर में लक्ष्मी के निवास नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दान के महत्व हे। तब तो हरिचंद दान कर दिस, बीबी बच्चा ला, हे नी, गहना धर के दान करिस। काबर? दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। लइका मन आय रहिन ते मन, हाँ, अश्वनी, रमा, गीतू, सुंदरा से 51 रुपया, अउ तनु कोर से 51 रुपया द्रव्य दान अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले आओ। का नाम? सुमन लिखाय। हाँ, कामता प्रसाद, मोरे सही नाम हे का जी? हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। सुमन ऑटो, हाँ, रिपेयरिंग साहू द्वारा भगवान के, हाँ, रुपेश हे का गा? हाँ, सुमन ऑटो रुपेश साहू द्वारा 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, उहाँ ले तैयारी करिन, दूल्हा ला नहवाइन खोरइन, नचाइन कुदाइन, चलो चलो जल्दी बरात जाना हे। तब तो धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तैया बड़ सुंदर हे, देखना हे, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। हाँ, आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ देबे, त कइसे मउर सोपबे? अइसे बंधाही त सोपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनस सजा रहा। अइसे वाला मउर बांधो तो गाना बने हो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। कइसे? पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अउ अब के गाना ते बोले सकत ना सुने सकत। तग भगा के ले जाओ, मार रो घाले। वो गाना ल कोन बनाय हे, मैं खोजत हूँ, हाँ? उसने गाना बनाही जी, तमाशा। एकरे से सब गड़बड़ होथे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागत, अब गरमाथे अउ कइसे लागत। हे नी, ठंडा के दिन में ठंडा लागही, गर्मी के दिन में गरम ही। अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे दो कहा, अउ जबरन पूछथस। पहिली गाना राम बर रहा, अब के गाना ह काम बर होगे। एकरे सेती जीवन में कलेश आथे, हमर समाज में कई प्रकार के, हे नी? हाँ, ये दुष्कर्म फैलत हे, कारण का हे? ये प्रभाव हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर गाय नहीं त भगवान बर समर्पण रहा हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर। सबो ल बजाना हे पति बर। अब जे ताली बजाही समझ जाओ, ओकर घर वाला सने झगरा हो हे कहीं। हम समझ जाबो, नी बजही तेल देखू बताहू कहा। तागा, कई झन ढेरहा घलोक बजा दे, कही दारी दई, कही कइसे। वो ढेरहा बजाही तहू समझ आ जाथे, खटर पटर हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बराती आए लग गे पंपापुर से बाली के अउ लंकापुरी से रावण के। स्वागत करे लग गे, स्वागत करिन राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मन पीक पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे, राजा मन के मुसने नहीं। तारासन में बाली बइठ, हे नी? बाली बइठ गे, मंदोदरी के साथ में रावण, अब मैं दानव धर्म टीका टिके लग गे। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में। टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे भैया जी मन, माता जी मन, महादेव साहू, हाँ, यानी साहू, हाँ, सुंदरा फौजी परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया टिकावन में माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, टिकावन में जय माँ कर्मा किराना स्टोर एवं टाइल्स ठेकेदार, हाँ, कुंभकर्ण साहू के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, रुकम साहू सुंदरा से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे। हलारा हलारा मड़वा डोले वो आवो मोरो दाई, हलारा हलारा दाई पारे ना। हलर हलर मड़वा डोले वो आवो मोरो बाबा जी की ओर से टिकावन में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई तोरा टिके नोनी 5000, 5000 वो, 5000, 5000। दादा तोरा टिके धेनु गा। दाई तोरा टिके नोनी 5000, 5000 वो, 5000, 5000। दादा तोरा टिके धेनु गा। आवो मोरो दाई, दादा तोरा टिके धेनु गा। आवो मोरो दाई। माता जी मन, पिता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत रहे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रहे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। हाँ, महाराज जी की ओर से टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, बेटी जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी। हाँ, घनश्याम सिंह साहू गुरुजी भोथली वाला के ओर से, सपरिवार के ओर से 101 रुपया, दिलीप कुमार साहू भोथली से, दाऊ जी के ओर से 50 रुपया, गैंद सिंह साहू मगरलोटा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, भैया मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विदा होय लग गे अउ तारा सन में, हाँ, बाली जात हे अउ रावण सन में मंदोदरी, त दोनों गर्भवती हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों गर्भवती हे। हाँ, लिखा हे। हाँ। नूतन साहू भोथली तिरगा से 51 रुपया, एमन एवं मोहन साहू, हाँ, गोड़ेला से, बालोद से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अमरदास साहू, श्रीमती कांतिबाई अउ पुत्र पूर्णानंद, दीनदयाल साहू, ग्राम, हाँ, दुंदामरा, इंदामरा हे। हाँ, इंदामरा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा के साथ में बाली चले लग गे, विदा हो गे। अब मंदोदरी के साथ में रावण पुष्पक यान में जात हे अउ दोनों गर्भवती हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी जानत रहे बड़ा दुष्ट हे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही त जियत मार दिही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करों? तब संत महात्मा मन बताए रहय कि रावण अट्टहास करथे त गर्भ खसल जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अट्टहास करथे ना त गर्भपात हो जथे कहिके सुने रहय मंदोदरी। रावण ल कथे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अब आप अट्टहास करथो त हम सुने हन वहाँ डोंगरी भसक जथे, ये धरती डोलथे। अरे सक हे क्या? अट्टहास करो। नहीं महाराज, हम गिर जाबो दई, ये जमीन में उतार त करबे। अउ जमीन में उतारही त उही कर गंगा बहात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी छाती भर पानी गंगा में प्रवेश कर ली। रावण हाँसे लग गे, रे, अतका भय हो गे महाराज, जब ते अट्टहास करबे त डोंगरी भसकथे कथे। हवा पवन तेज हो जथे, हे नी, धरती डोलही, कइसे करंव? एकर सेती मैं गंगा में प्रवेश करेंव। वो काबर गंगा में प्रवेश करे तेला वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब रावण अट्टहास करिस नी, ते सही में गर्भपात हो गे गा मंदोदरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में बहे लग गे। माता मंदोदरी गंगा ला आराधना करत हे, माँ जगत तारनी अस ते हा, आज ये पिंड ला तोर ऊपर सौंपत हों, मोर प्राण ला बचाए के सेती माँ। अइसे कहिके पिंड ला गंगा में बोहा दिस, स्नान करिस अउ मंदोदरी अउ रावण लंका चले लग गे। ये पिंड गंगा में बहात चले आथे। दग, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। गंगा मैया अब बहात आथे त तरी म साधु मन नहात रहय। कते साधु? जे साधु के शक्ति से मंदोदरी गर्भवती होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साधु मन नहात रहय गंगा में। कभी भी गंगा में नहाव त प्रणाम करके नहाव, चाहे बोरिंग में, कुआं में, टंकी में, चाहे नल के पानी में, पाँव पर ले नहा। अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। ये दई, ये ददा कहत रह, मरत रह। पाँव नी परबे, सजा नी भोगबे वो, प्रणाम करना, हाँ? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहाथो, हमन हरन जल्दी नहवइया, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अब ये नेड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जाही, भगवान कसम। नहानी खोली टाइल्स ओदर जाथे, कइसे लगवाय रहे जी? कथे, एड़ी भर म सकबे तोर ददा ल बाँची हुआ। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ इही मन सके, हमर खर्री ओदर जाही, नी सका। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा। आना रे, नहवाहूँ कती नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय।